या तेरी सी दारू नी। अरे मेरी इस दारू ने। ओ तेरी सी दारू नी। पिया तेरी दारू नी। ओए। पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। मने इस दारू में, मने इस दारू में आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे, इसने बुरी बतावे। और दूंगी। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। ओ काली, अगर मेरा घर टूट गया, तू जिम्मेवार होगा। यो क्या कर रहा? तू यो क्या कर रहा था तू? तू क्या कर रही थी, न्यू बता पहला। मैं तो डांस कर रही थी। मैं अपना नशा ढीला कर रहा था। अच्छा। नशा ढीला कर रहा था। देख, मैं नू कह रही हूँ, तेरे बालक देख बेचारे किसे देख रहे हैं, कल को ये भी नू ही करेंगे। करन दे, यो तो मर्दां की पिछाण है बावली। अरे तेरे पे आती हो तो तू पी के देख ले, ऊपर खत्म होगी अब तो। अच्छा। हाँ। खत्म होगी। खत्म होगी। देख, ये जितने यार प्यार बैठे ना तेरे, हाँ। जो आज तुझे देख के हंस रहे हैं, हाँ। ये पीठ पीछे तेरी बहुत ज्यादा बुराई करते हैं। बुराई? हाँ। तू चल दारू पीवे मत, इस बोतल ना चाट ले, फिर तेरी भी बुराई करें। अच्छा। हाँ जी, बोतल ले आऊं। और मैं क्या ले आऊं? सब्जी ले आऊं। अरे देख, देख। सब्जी को ना कह रहा। देख कितना अच्छा मेरा देवर है। नू कह रहा भाभी ले। मन्ने बोतल के दिए हैं, तन्ने नू कहिए सलाद लिया। अच्छा। हाँ। तेरे खातर सलाद ले आऊं। और काट काट के डिजाइन में। अच्छा। हाँ। पेश करूं? पेश। तो सुन मेरी बात। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते मने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, ओए। तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने छोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा, बखेड़ा, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से। तू क्या कह रहा कि मैंने क्या बोला अभी? तेरे सिवा मने। हाँ। तेरे सिवा मने गोरी, हाँ। बता किसकी छोरी छेड़ी। अच्छा, छोरी, एक मिनट गुरुजी, क्या कह रहा था, किसकी छोरी छेड़ी? छेड़ी। इधर आ आगे को। आ गया। देख, यू बैठा तेरा भाई, जो वीडियो बना रहा अपनी भाभी की। ओ, देख मेरा भाई, हाँ। तेरा भाई देख। अच्छा। नू कह रहा अपने समझा ले, अपने खसम ने, इसने समझा ले, यो मेरे भाभी के धोरे जावे। अच्छा, अच्छा, वो बावली मन्ने छेड़ी कोन्या। फिर? इसकी भाभी रोवे थी नू, मेरा घर आला मन्ने परेशान करे, मन्ने उसकी दो पप्पी लेके चुप कर दी वो। अच्छा। रोवे थी घणी। तूने चुप कर दी? रोण लाग रही थी। अच्छा। हाँ। अच्छा। 6336 नंबर में दे डालो रे। अरे, ओहो, ले तू बोल दे फिर, आजा। 6326 नंबर गाड़ी रास्ते में खड़ी है, उसने हटा लो। हटा लो, हटा लो। 6326 नंबर गाड़ी, उसने हटा लो। वो तो हटा लेंगे, पर तू पहले ये बोतल हटा ले। बोतल नहीं हटा बिल्कुल भी। अच्छा? हाँ। फोड़ दूंगी आज मैं इसने। सुन मेरी बात, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, हाँ, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी, पड़ोसी झूठे से, अच्छा। पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ से पैग बनावे, हाथ से पैग बनावे। ओहो। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। शराब तो मिला के पीते हैं, पानी शराब में। सब तो मिला के पीते हैं, पानी शराब में। हो मैं तो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ये, आहा। ओ जहरीली, ओए, ओए। क्या कह रहे? ओए, ओए नागण। ओए, ओए। ओहो। ये, ओए, ओए, ओए। ये। ये। क्या? देख, इधर आ। देख, क्या हाल हो रहा है। थोड़ा सा भी नू कर दूं, नू कर दूं, तो तेरा बुरा हाल हो जाता है। अच्छा। तू अपना शरीर देख, शरीर। तेरे इस पूरे शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तूने दारू पी पी के अपना पूरा शरीर खराब कर लिया। मांस? हाँ। फिर मांस ना खावेगी तू? यो तो सुसरा मरे बाद फूकेगा, इसे स्वाद ले लो जितने लिए जा। अच्छा। हाँ। स्वाद ले लूं? बिल्कुल। पर मन्ने तेरा ये शरीर है बिल्कुल पसंद नहीं। पसंद नहीं? जितनी मेरी सखी सहेली बैठी है ना, इनके तन्ने हस्बैंड दिखे किसे? किसे? कती नू सॉलिड बॉडी वाले। अच्छा। हाँ। तो एक काम कर, देख, मेरी तो सॉलिड बॉडी इस जन्म में तो हो नहीं सकती। अच्छा। लेकिन मैं तेरी जरूर सॉलिड बॉडी कर दूंगा। मैं नू कह रही हूँ, दूर रह मुझसे, दूर। तू मेरी आंखों में इस टाइम बहुत ज्यादा खटक रहा है। बहुत ज्यादा खटक रहा हो? खटक रहा है। फिर तेरी आंख्यां में कौन बढ़िया स्वाद करे है तेरा, वो बता मन्ने तो। अच्छा। हाँ। कौन स्वाद करे? हाँ। सुन मेरी बात। सुना। ना आब रही तेरे तन में, ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, हाँ। बता तू क्यों हो रही काली? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? पकड़ के, पकड़ के, ओहो, पकड़ के गोड्डा ने, हाय, हाय। पकड़ के गोड्डा ने, तू लंबे भरता सांस, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे। करूं सूं योगा मैं। के? ओ। के कर रहा है? अरे वाह, सारा। ओए, ओए, ओ, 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 ओ। के कर रहा है यो? आए मेरे आसाराम। आसाराम बापू जी आपको क्यों याद आ रहे हैं? बापू जी होगा तेरा, मेरे तो भायलो थो। अच्छा, आपको भायलो? आ, मेरे रामपाल। रामपाल जी क्यों याद आ रहे हैं? मैं वो दोनों जोहड़ में नहाया करते, वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी। अरे मेरी हनीप्रीत। ओए! मैं तेरी हनीप्रीत हूँ? ये मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। अगर तू अपनी पत्नी की बात नहीं मानेगा ना, तो तेरी गैल उससे भी ज्यादा बुरी बनेगी। करूं सूं योगा मैं उस राम रहीम का चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, तू इसने बुरी बतावे। ओ, हाँ। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है। हाँ। कोन्या छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? तू छोड़ दे, नहीं तीन गिणूं, इतने मैं भी पकड़ लूं फिर। अच्छा। हाँ। देखिए पिया जी, मैं रोने लग जाऊंगी अब। ना, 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 रोइए ना तू रोज, मेरा भी जी काचा काचा हो है फिर। देखो, हाँ। मैं आपसे प्यार से कह रही हूँ, दारू पीनी छोड़ दो। ना, ना, ना। देखो, आपके बालकों की जिंदगी संवर जाएगी। जिंदगी संवर जाएगी। हाँ। देख, इनकी जिंदगी संवार तू। अच्छा। अब मेरे बस की बात कोन्या, तू पैग बणा बणा मन्ने राजी राख तू बस। फिर मैं तू का गिला जो कर दूंगा बस। अच्छा। हाँ। पहले आप दारू पीनी छोड़ो। ना, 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 दारू ना छोड़ूं। देखो पिया जी। हाँ। देखो, तो आपको तो मैं आपके पैर पकड़ लूं? पैर? हाँ। पकड़ दे। हैं? जब दारू पीनी छोड़ दोगे? सोचूंगा, पहले पैर पकड़ तू। मतलब दारू पीनी छोड़ दोगे? ना, ना, ना छोड़ूं, ना छोड़ूं, मेरी मर्जी, पहले तू पैर पकड़। अच्छा, पहले आप मेरी सूं खाओ, मेरी सूं खाओ, मेरी कसम खाओ। पकड़ती क्यों ना तू? पैर नहीं पकड़ रही, देख। पकड़ लूं? पैर पकड़। पकड़ लूं? ना पकड़ूं? पकड़ दे। पकड़ लूं? हाँ। चल ठीक है, ले, पकड़ लिए। पकड़ लिए। छोड़ दे दारू। चल, इब छोड़ूंगा नहीं, पर कम कर दूंगा। अच्छा। हाँ। कितने दिन पियोगे? साल में दो बार। साल में दो बार? दो बार। फिर? फिर छोड़ दूंगा। अच्छा, चलो ठीक है। हाँ। न्यू बताओ, कब पियोगे? साल में दो बार पीऊंगा। न्यू और सुन ले, कौन कौन से दिन पीऊंगा। बताइए। एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आवेगी। अच्छा। और एक उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश नहीं आओगी। अच्छा, हाँ। तो मेरा क्या फायदा हुआ इसमें? तेरो या फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वे दिन ना पीऊं। अच्छा, तो सुन मेरी बात। तू अमित चौधरी टिक जा, तू अमित चौधरी टिक जा, मत जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी टिक जा, मैं जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। अच्छा। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, अच्छा। इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, मिर्ची मान जा तू, रह लूंगी तेरे पास, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे, खेतड़ी चालेंगे, बाहर है गुरु कैलाश, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे। धन्यवाद। और आइए, अरे वो एक लुगाई अपने धणी ते, अपने पति ते रोज न्यू कह, न्यू कह, "ओ पति देव, ओ पति परमेश्वर, तेरे ते मैं घणा प्यार करूं हूँ, अरे तेरे बिना रोटी का एक टुकड़ा भी नहीं तोड़ूं।" रोज कह उसते। उसने सोची के दिखा तू रांड की परीक्षा लेके देख। वो मावस आले दिन बाहर चला गया। घरआली ने दाऊ गच्चू चूरमा बनाया, दाऊ खीर बनाई, बाहर चला गया। तो आण में लेट हो गया जानबूझ के, दुखी हो ली बैठी बैठी लुगाई। तो इतने में के काम करया उसने, घर की जो चौखट होया करे, गेट होया करे, उसमें टांग अड़ जाकर उल्टा लटक गया, जणु मर गया हो। वो बाहर आई देखण ने, कान कून लगा के देख्या, धड़कन धड़कन बंद है, मर गया दिखे। उसने सोची, मर गया तो मर गया, किसका के कर गया, वा खीर ठंडी हो रही है, चाल उसने खा ले। खा पी के बाहर आई, रा के रोवे, न्यू कहे, "रे बर्बाद होगी, मर गई, मैं तो रांड होगी।" अब ये पड़ोसी आवाज सुन के बाहर आ गए, न्यू के हो गया? न्यू मर गया। न्यू मर गया, न्यू मर गया तो चाल इसने फूक के आवांगे। अब यो इस ढाल फंस रहा है गेट में, के तो यो चौखट पाड़ी जा, अर के इसकी टांग काटी जा। वा बोली, "ओ स्याणा, चौखट कुण लगवावेगा, इसकी टांगा ने काट दे।" अर वो लटक्या लटक्या सोचे न्यू, हाँ, रांड करेगी काम, छोड़े कोन्या। इतने में वो एक स्याणा सा आदमी न्यू बोल्या, "भाई, तेरा पति था, तेरे आधे अंग का साझी था, एक काम करे, यो मर गया, अब इस तै कान में दो बात तो कर ले मंतन की तू।" बोली, "अच्छा।" वा गई, न्यू कह, "ओ पति देव, ओ पिया जी, आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो, आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो।" अर वो काढ के टांग होकर सीधा न्यू, खीर तो खागी लपालप, चूरमो भी चखो। आइए, ओ गुरुजी, किस प्रकार से रागनी, किस्सा बहुत कम सुना होगा नौरतन के किस्से से रागनी के, जब वो रानी नौरतन गर्भवती हो जाती है।